संबलपुर सहयोग नगर अंचल में अबकारी विभाग गुइंदा विभाग चढ़ाऊ 250 बोतल बेआईन कफ सिरप जबत होइछि। या सहित लक्षे टंका एवं गोटे बुलेट जबत करा जाइछि। ए घटना 3 जन अभियुक्तଙ୍କୁ गिरफ्त करा जाइछि। कोलकातारू ए सबु कफ सिरप को अना जाई निशा पई बिक्री करा जाउथिबा अभियोग होइथिला। जेम कॉलोनी पाख सहयोग नगर रे एक कप सिरप गोटे जस्ट माने चालान को जाउछि। तो इमिडिएटली मोर डेप्यूटी सुपरिटेडेंट विपक्षण मंडल इन्स्पेक्टर धनंजय पात्र एवं आलोक प्रधान एवं अन्य स्टाफ को निर्देश देली। तो इमिडिएट जाकि माने पेट्रोलिंग करिवे चेक करिवे। देखला बेलू माने गोटे बुलेट मोटरसाइकिल रे गोटे धला जंगर जरीमुणा रे 250 बॉटल्स कप सिरप को माने चालान करता समय सहयोग नगर पाखरे जबत होइछि। ए बुलेट सहित एमानक पाखरु नगद 1 लाख टंका भी जबत होइछि। संबलपुर सहयोग नगर अंचल में अबकारी विभाग गुइंदा विभाग चढ़ाऊ 250 बोतल बेआईन कफ सिरप जबत होइछि। या सहित लक्षे टंका एवं गोटे बुलेट जबत करा जाइछि। ए घटना 3 जन अभियुक्तଙ୍କୁ गिरफ्त करा जाइछि। कोलकातारू ए सबु कफ सिरप को अना जाई निशा पई बिक्री करा जाउथिबा अभियोग होइथिला। जेम कॉलोनी पाख सहयोग नगर रे एक कप सिरप गोटे जस्ट माने चालान को जाउछि। तो इमिडिएटली मोर डेप्यूटी सुपरिटेडेंट विपक्षण मंडल इन्स्पेक्टर धनंजय पात्र एवं आलोक प्रधान एवं अन्य स्टाफ को निर्देश देली। तो इमिडिएट जाकि माने पेट्रोलिंग करिवे चेक करिवे। देखला बेलू माने गोटे बुलेट मोटरसाइकिल रे गोटे धला जंगर जरीमुणा रे 250 बॉटल्स कप सिरप को माने चालान करता समय सहयोग नगर पाखरे जबत होइछि। ए बुलेट सहित एमानक पाखरु नगद 1 लाख टंका भी जबत होइछि।